अस्सलाम वालेकुम। मैं मर्शिद मिठू अरबाब आला मौजू आज़ाद कलाम थी सद पई सुध सिट सूर सोरण थी सद पई सुध सिट सूर सोरण हसरत ख़वाहिशुआन ख़ुशगवार ने सिटुन जी ट्रैक टिड़िया टिड़ंदड़ टिड़ी टोर टोरण हुब मां ईअं जीअं जो तीअं निखारनि जी दिलकशी दूरंदेशी दायमा दिलचस्पी सोचण सुख न सहज सुकार नो नहारनि जी ख़ुलूस ख़ातिर ख़वाए थियनि ख़ुशियूं आस उमेदूं ए सवे पुॼनि प्यारनि जी मोहबत मुखड़ी मझ मुतवक मनकबत अहिड़नि ख़ुशि आईंदा ख़ुशहाल नज़ारनि जी यकीनन थींदी यावरी कर यादगिरी सदा फ़रीन अहिड़नि यादगारनि जी वसीला वर्तन वेझो वाहरू वार सदा लॻी पई आहे मिठू सभु के सदा बहारनि जी हिकु ॿिए हली कोन हिकु बि हले कोन ढी मालदारनि जे बग़ैर असांजी बि सरे कोन ढी प्यारनि जे बग़ैर बेवसे देवसे करे बि छा सघंदो पर इहो कमु बि कोन थो थिए इख़्तियारनि जे बग़ैर मिठड़ियूं मिठड़ियूं ॻाल्हियूं घणेई आहिनि पर कम बि कोन थो थिए मालदारनि जे बग़ैर ख़ैर बरकत अमुन सलामती थी घुरिजे सहज सुकार ख़ुशहाल थिजे इन सारनि जे बग़ैर भलारनि ॾींहंनि जे मुहाबे भलारनि रातिनि जे मिठू या ख़ुशबू सफ़र में आहे रफ़्तार जे बग़ैर ॿुधोसीं करियूं था अटकल ॾिसूं था करियूं था अटकल अमुन सलामती दूर अंदेशी करणु प्यार मोहबत जे नाले सां करियूं था अटकल माज़ी ॾिसी हाल मुस्तक़बिल सवारणु अदब एतिराम जे नाले सां करियूं था अटकल हड़ में कुझु कोन्हे आहे वटे ॾे बि नालो कोन को चवणु नरमीअ सां गुफ़्तगू करण जे नाले सां करियूं था अटकल ओणायूं पोणायूं सभु मुश्किल दूर थी वेंदा मौला जी महर ते दरगुज़र करण जे नाले सां करियूं था अटकल पर तोखे त अचे बि कान थी का बि अटकल मिठू थींदियूं भलायूं सभु सणायुनि जे नाले सां करियूं था अटकल इहो अनोखो अंदाज़ ज़रूरु आहे पर उमेद ऐं मोहबत जो ज़रूरु आहे उन्हीअ सॼी माडाण में ज़हीन पर इहो अंदाज़ निरालो ज़रूरु आहे जज़्बनि जी सचाई ऐं ख़ुलूस वारी नियत सां बेमिसाल मज़बूत हुअणु ज़रूरु आहे वियो किरदारनि में ॼण पेई आहे ईअं अचनि था सचा साफ़ ॾेख नज़र ज़रूरी आहे वियो किरदारनि में ॼण पेई आहे ईअं अचनि था सचा साफ़ ॾेख नज़र ज़रूरु आहे निहायत तेज़ ऐं तकिड़े अंदाज़ में जो उन जी माम परूड़े सघणु ज़रूरु आहे ख़ुशि कलाम बा कमाल उन्हीअ जो इहो निहायत सवलाईअ सां पले पवणु ज़रूरु आहे मिठू मुहावरनि में हर लिहाज़ सां ख़ूबसूरत अल्लाह करीम रहीम उनखे अता कयो ज़रूरु आहे हिमत बंदो मदद ख़ुदा कबी हिमत सभु ग़म दर्द लही वेंदा वरी नईं सईं ख़ुशियूं मिलंदियूं सभु ॾुख ॾोलावा लही वेंदा नियत साफ़ मंज़िल आसान सभु कम सवला थी वेंदा अल्लाह रब्बुल आलमीन रहमान रहीम करीम आहे सभु सहूलतूं थींदियूं मुश्किल आसान थींदा ऐं अल्लाह अवल आख़िर ज़ाहिर बातिन तूं सणायूं कर ज़रिया सबब पैदा अल्लाह हकीम रहीम आस उमेद पुॼाए मिठूअ जा दिलि घुरिया मन जा मतिलब सभु कम थींदा